सान्द्रानन्दतनोहरे ननुपुरा दैवासुरे सङ्गरे त्वत्कृता अपि कर्मशेषवशतो ये तेन गाता गतिं तेषां भूतलजन्मनां दितिभुवां भ्रारेण दूरार्दिता भूमिः प्राप विरिञ्जमाश्रितपदं देवै पुरैर्वागतैः हा हा दुर्जनभूरिभारमतितां पातो निधौ पातुकां एतां पालय हन्तमे विवशतां सम्पृच्छ देवानिमानिम् इत्यादि प्रचुरप्रलापविवशाम् आलोक्य दाता महीं देवानां वदनानि वीक्ष्य परितो दद्यो भवन्तं करे ऊचे चाम्बुजभूरमूनयिसुराः सत्यं दरिद्र्यावचः नस्त्वस्या भवतां च रक्षणविदो दक्षो हि लक्ष्मीपतिः सर्वे सर्वपुरःसरा वयमितो गत्वा पयोवारिधिं नत्वा तं स्तुमहेशवादिति ययुः साकं तवाकेतनं ते मुग्धानिलशालि दुग्धजलदेहे तीरं गता सङ्गताः यावत् सत्पथचिन्तनैक मनसः तावत् सपातो जभूः तद्वाचं हृदये निशम्य सकलाने आनन्दयन्नोचिवाने आख्यातः परमात्मना स्वयमहं वाक्यं तदा कर्ण्यतां जाने दीनदशामहं दिविशदां भूमे च भूमैर्परैः तक्षेपाय भवामि यादवकुले सोऽहं समग्रात्मना देवा वृष्णिकुले भवन्तु कलया देवाङ्गनाश्चावनौ मत्सेवार्तमिति त्वदीयवचसं पातो जभूरुचिवाने श्रुत्वा कर्णरसायनं तव वपुः सर्वेषु निर्व्यापितस्वान्देष्विषगतिषु तावक कृपा पीयूष तृप्तात्मसु विख्याते मथुरापुरे किल भवत्सान्निध्य पुण्योत्तरे धन्यां देवकनन्दनी मुदमदाद राजा शशुरात्मजः उद्वाहावसितौ तदीय सहजः कंसोत सम्मानयन्ने ये तौ सूततया गतः पतिरते व्योमोत्तया त्वद्गिरा अस्यास्वस्मुनितुष्टमष्टमसुतो हन्देति हन्देरितः सन्द्रासात् सतु हन्दुमन्दिकगतां तन्वीं कृपाणि महाते गृह्णानच्चिकुरेषु तां कलमतिः शौर्ये चिरं सान्त्वनैः नो मुञ्चन् पुनरात्मजार्पगिरा प्रीतोत्तयातो गहाने आद्यं त्वत्सहजं तथार्पितमपि स्नेहेन नाहन्नसौ दुष्टानामपि देवपुष्टकरुणा दृष्टा हि धीरे कदा तावत्त्वन्मनसैव नारदमुनिः प्रोचे स भोजेश्वरं यूयं नन्वसुरासुरा च यदवो जानासि किं न प्रभो मायावी सहरर्भवद्भदकृते भावी सुरप्रार्थनाद् इत्याकर्णयदो नदसौ शौरे च सूनो न हन्ने प्राप्ते सप्तमगर्भता महिपतौ स्वत्प्रेरणान्मायया नीते माधवरोहिणीं त्वमपि भोगो सञ्चित्सुखैकात्मकः देवक्या जठरं विवेशितविभो संस्तूयमानः सुरैः सत्वं कृष्णविदूय रोगपटलीं भक्तिं परां देहि मे देवक्या जठरं विवेशित विभो संस्तूयमानैः सत्वं कृष्णविदूय रोगपटलीं भक्तिं परां देहि मे
सत्त्वं कृष्णविदूय रोगपटलीं भक्तिं परां देहि मे। आनन्दरूप भगवन्नयितेवदारे प्राप्ते प्रदीप्तभवदङ्गनिरीयमाणैः कान्तिव्रजैरिव घनमण्डलैढ्याम् आवृण्वती विरुरुचे किल वर्षवेला आशासु शीतलतरासु पयोदतोयैः आशासिताप्तिविवसेषु सज्जनेषु नैषाकरोदयविदो निशमध्यमाभ्यां क्लेशापहस्त्रजगतां त्वमिका विरासीः। नारायण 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 नारायण। सर्वत्र गोविंद नाम संकीर्तनं गोविंद गोविंद। बाल्यपृशापि वपुषा ददुषा विभूतिः उद्यत्किरीटकटकाङ्गदहारभासा शङ्कारिवारि जगदा परिभासितेन मेघासितेन परिलेसितसूतिगेहे वक्षस्थले सुखनिलीनविलासि लक्ष्मीमन्दाक्ष लक्षितकटाक्षविमोक्षभेदैः तन्मन्दिरस्य कलकंसकृतामलक्ष्मीम् उन्मार्जयन्निव विरेचितवासुदेव शौरिस्तु धीरमुनिमण्डलचेतसोऽपि दूरस्थितं वपुर्दीक्ष्य निजेक्षणाभ्याम् आनन्दबाष्पबुलगोद्गमगर्गदात्रः तुष्टावदृष्टिमकरन्दरसम्भवन्तं देवप्रसीद परपूरुषतापवल्ली निर्लोनिदात्र समनेत्रकलाविलासिन्ये केदानपाकुरु कृपा गुरुभिः कटाक्षैः इत्यादितेन मुदितेन चिरं नुतो भूः मात्रा च नेत्रसलिला श्रुतगात्रवल्या स्तोत्रैरभीष्टुदगुणकरुणालयस्त्वं प्राचीनजन्मयुगलं प्रतिबोध्यताभ्यां मातुर्गिरा ददितमानुषबालवेषं तत्प्रेरितस्तदनुनन्दतनूजया ते व्यत्यासमारचयितुं सहिसूरसूनुः त्वं हस्तयोनरितचित्तविदार्यमार्यैः अम्बोरुहस्तकलहंसकिशोररम्यं जाता तदा पशुपसद्मनियोगनिद्रा निद्रा विमुद्रितमता कृतपौरलोकं सत्प्रेरणां किमिव चित्रमचेतनैर्यधे द्वारैः स्वयं व्यघटिसङ्कटितैः सुगाढं सर्वेण भूरि पणवारितवारिनाथ स्वैरं प्रदर्शिनपतो मुनिदीपितेन त्वां धारयन् सकलु धन्यतमप्रशस्ते सोऽयं त्वमीश मम नाशय रोगवेगाने। सर्वत्र गोविन्द नाम संकीर्तनं गोविन्द गोविन्द।